दुश्मनी ककरो से नहीं है, ये व्यवस्था के बात है। हमर अउ संगी साथी मन जतका मन है, अउ दूसरे समाज के लोग बाग मन है, तेन मन यही डिमांड करत है कि स्थानीय लोगन मन ला स्थानीय क्षेत्र में नौकरी दे जाए। काबर कि हर प्रांत के भौगोलिक स्थिति अलग-अलग होथे, ओ हिसाब से वहाँ पे कोनो जगह कारखाना, कोनो जगह खेती बाड़ी, कोनो जगह लघु उद्योग, अइसन करके अलग-अलग जीविकोपार्जन के साधन होथे और ये साधन ला देवाए खातिर छत्तीसगढ़ी समाज लगातार संघर्षरत हवय और भाषा ला लेके आज ये धरना स्थल में हमन शामिल होए हैं। यहाँ हमन जाथन मंत्रालय में, तो वहाँ के जतका अधिकारी मन गिड़बिड़ी गिड़बिड़ी हिंदी में बात करही, हिंदी में गोठियाही, या तो कुछ मन अंग्रेजी में गोठियाथे। ओमन ला यहाँ के लोगन मन से कोनो अंतस से कोनो जुड़े नहीं है, कोनो सरोकार नहीं है। ओमन केवल यहाँ खाए कमाए ला आए है। अइसन जेन खाए कमाए आने वाला लोग मा जेन अधिकारी है, तेन मन ला ठठाए के जरूरत है, तेन ला एहसास कराए के जरूरत है। तोर दाना पानी यहाँ से लिखे है, यहाँ लिखे हुए है, तो तोला यहाँ के भाषा के मान सम्मान करे लगही। और हम यहाँ के जतका भी अधिकारी कर्मचारी मन हैं, जतका भी संस्था वाला मन हैं, तेकर से हम अनुरोध करत हन, विनती करत हन कि जतका भी आप मन ज्ञापन सौंपथो, जतका भी प्रेस विज्ञप्ति देथो, जतका भी सरकारी कामकाज बर आवेदन निवेदन करथो, सब छत्तीसगढ़ी भाषा में करो, ताकि सरकार मन चेतय। सरकार मन जेन बाहर के मन जेन आए हैं, जेन मन ला छत्तीसगढ़ी भाषा नहीं आए, तेन अपन जगह ट्रांसलेटर रखे। काबर कि छत्तीसगढ़ी में आज समृद्ध एकर साहित्य हो गए है, बड़े बड़े लेखक मन यहाँ पर हवे, लेकिन देखे जाथे कि जब कोनो पत्रिका, कोनो समाचार पत्रिका और कोनो संस्था के या कोनो स्कूल के जब सिलेबस वगैरह तैयार करे के बात आथे, तो वैसने बाहरी मनखे के हाथ में आ जाथे और ओला विवाद के विषय बना दे जाथे। तो हम ये चेताना चाहथन, छत्तीसगढ़ी समाज ये बात ला चेताना चाहथन कि जैसे राज्य बनाए खातिर हमन रेल रोको आंदोलन करे हन, राज्य बनाए खातिर चक्का जाम करे हन, मुख्यमंत्री और प्रधानमंत्री के भी घेराव करे हन, भोपाल जाके घेराव करे हन, तो ऐसन स्थिति फिर ये सरकार, जेन अपन आप ला छत्तीसगढ़िया सरकार कहिथे, निश्चित रूप से देखे सुने में, सरनेम ला देखे सुने से लगथे कि यहाँ के जतका अभी वर्तमान सरकार के नेता, मंत्री, विधायक मन हे, तेन छत्तीसगढ़िया हवय। लेकिन देखे सुने से नहीं होय, व्यवहार में जब तक अमल नहीं उतारही, व्यवहार में जब तक नहीं लाही, जब तक भाषा ला स्कूल में पढ़े लिखे के माध्यम नहीं बनाही, तब तक ये सरकार भी नकारा साबित होही। तो मैं ऐसन सरकार ला, ऐसन भूपेश सरकार ला आगाह करना चाहत हूँ कि केवल गेड़ी चले से छत्तीसगढ़ के संस्कृति मजबूत नहीं होय, केवल छत्तीसगढ़ी छत्तीसगढ़ी के बात करे से नहीं होय, ओला व्यवहार में उतारना है तो संविधान के अष्टम सूची में शामिल करे ल पड़ही और पहली कक्षा ले कॉलेज तक एकर माध्यम छत्तीसगढ़ी भाषा होना चाहिए। जब तक छत्तीसगढ़ी भाषा माध्यम नहीं होही, आज से आप मन सोचो, 20 साल हो गए राज्य बनाए, राज्य बने लगभग 20 साल हो गए। यदि शुरुआत से ही, 2000 से ही भाषा ला लागू कर देती प्राथमिक शाला में, वो लइका पढ़ लिख के आज 20 साल के जवान हो जाते। और जतका कार्यालय है, जतका सरकारी कार्यालय है, जहाँ पे रोजगार है, ओमा भी सरकार जोड़े, एकर परसेंट जोड़े, छत्तीसगढ़ी भाषा में जोन करे है, माध्यम बनाए है, ओला प्राथमिकता देना चाहिए रोजगार में। ऐसा ये छत्तीसगढ़ी समाज अपन मांग करथे सरकार से। अभी तो हमन मांग करत हन, बाद में ये जो मांग है, अगर मांग पूरा नहीं होही तो फिर उग्रता पूर्वक आगे बढ़त जाबो और छत्तीसगढ़ी भाषा ला अपन मान सम्मान दिलाए खातिर, संविधान के अष्टम सूची में शामिल करे खातिर उग्र से उग्र आंदोलन करबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ी, जय छत्तीसगढ़ी, जय छत्तीसगढ़िया, जय छत्तीसगढ़िया, सबले बढ़िया छत्तीसगढ़िया। छत्तीसगढ़ी भाषा ला संविधान के अष्टम सूची में शामिल करो। शामिल करो, शामिल करो। छत्तीसगढ़ी भाषा ला संविधान के अष्टम सूची में शामिल करो। शामिल करो, शामिल करो। छत्तीसगढ़ी भाषा ला प्रदेश के कामकाज के भाषा बनाओ। बनाओ। छत्तीसगढ़ी भाषा ला सरकार के कामकाज के भाषा बनाओ। भाषा बनाओ। छत्तीसगढ़ी भाषा में पढ़ाई लिखाई के माध्यम बनाओ। छत्तीसगढ़ी ला पढ़ाई लिखाई के माध्यम बनाओ। माध्यम बनाओ, माध्यम बनाओ। हर जोर जुलुम के टक्कर में संघर्ष हमारा नारा है। हर जोर जुलुम के टक्कर में संघर्ष हमारा नारा है। छत्तीसगढ़ी समाज जिंदाबाद, जिंदाबाद। छत्तीसगढ़ी समाज जिंदाबाद, जिंदाबाद। जय छत्तीसगढ़।